ए बबुआ यही धुनो में एगो भाव लागल कैसे कि अरे चौदर में अरे तहरा चौदर में वही जा बिया वही जा तनी खड़ा होखो खड़ा होखो खड़ा होखो आ तनी हिलावत रह तनी महत रह बढ़िया से के तनी महल जाला एब से रहन बाबू कैसे कैसे कि अरे चौदर में अरे तहरा चौदर में ही करा चादर में ही करा कि चौदर में तहरा चौदर में तहरा चौदर में देवरा कैलस उपदर तहरा चौदर में देवरा कैलस उपदर तहरा चौदर में चौदर में तहरा चौदर में घुसावा कमर में चौदर में तहरा चौदर में तो देवरा कैलस उपदर तहरा चौदर में देवरा कैलस उपदर तहरा चौदर में भाव लागल ए शत्रुघ्न भाई हाँ भैया देवरा के चाल हमरा तनी न सोहारा कबो कबो हमारा बाउरे बुझाला देवरा के चाल हमरा तनी न सोहाला कबो कबो हमारा बाउरे बुझाला चौदर में तहरा चौदर में चौदर में तहरा चौदर में देवरा कैलस उपदर तहरा चौदर में देवरा कैलस उपदर तहरा चौदर में जवानी जान मारे गोरिया के जवानी जान मारे गोरिया के जवानी जान मारे जवानी जान मारे गोरिया के नथुनी जान मारे गोरिया के नथुनिया जान मारे गोरिया के ए भाई भाव लागल भाई पुरस्कार आइल बा हमरा महेश ठाकुर 101 रुपए के पुरस्कार लकी ललन जी के तरफ से 201 रुपए के पुरस्कार शुभकामना खातिर माई दुर्गा से बन रहा है किशोर भैया भाव लागल आधी आधी रतिया के करे छेड़ खानी करे लजियान उहो हमरो जवानी है ना सट तनी सट हो लगे सट तू अब काहे कटल फिरत तारू आधी आधी रतिया के करे छेड़ खानी करे लजियान उहो हमरो जवानी अरे राजा हो जा पानी भाई राजा हो जा चौदर में तहरा चौदर में तहरा चौदर में तो देवरा कैलस उपदर तहरा चौदर में तो देवरा कैलस उपदर तहरा चौदर में चल
राजेश भाई हाँ भैया बहुत बहुत गजन देवरा करता। अच्छा जपन जापानी पिया काहे हकावेला वही के काहे नहीं घरवा तू आवेला। जपन जापानी हमके काहे हकावेला वही के तू घरवा राजा काहे नहीं आवेला। चादरा में तहरा अरे चादर में तहरा चादर में तो देवरा कोइलस उपहदर तहरा चादर में देवरा कोइलस उपहदर तहरा चादर में। चला चला हो देवरा कोइलस उपहदर तहरा